अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड न्यूज़ ख़बरुनि जी दुनिया। हींअर ख़बर शामिल कंदासीं गढ़ी यासीन मां। पेश आहे एडी अबड़ो जी रिपोर्ट। गढ़ी यासीन लॻे हिकु हफ़्तो अॻु क़तल थियल अब्दुल जाफ़री जा कातिल गिरफ़्तार न थी सघिया। वारसनि पारां एहतजाज तहफ़ुज़ जी घुर। कोट गुलाम रसूल जाफ़री जे रहवासिन कुर्बान अली जाफ़री, अब्दुल कदीर जाफ़री, अब्दुल अजीज़ जो गढ़ी यासीन प्रेस क्लब में पंहिंजी बिरादरीअ जे बासरनि अब्दुल जाफ़री जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि पुलिस जमादार गुलाम नबी जाफ़री, फतेह मोहम्मद जाफ़री, अलादाद जाफ़री, माशूक जाफ़री ऐं तारिक जाफ़री जे ख़िलाफ़ एहतजाज कयो। हुननि मुतालबो कयो त हिकु हफ़्तो गुज़रण बावजूद पुलिस जवाबदारनि खे गिरफ़्तार करे कोन सघी आहे। जवाबदार बाअसर हुजण सबबि असांखे धमकाए रहिया आहिनि। हिननि DIG लाड़काणो ऐं SSP शिकारपुर तनवीर हुसैन पुञो खां FIR में घुर्बल जवाबदारनि जी गिरफ़्तारीअ जो मुतालबो कंदे चयो त कातिलनि खे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे ऐं असांखे तहफ़ुज़ फराहम मामे सां कटे उते वापसीअ में वापस पियो अचे। कर्ण यासीन वाह ते विच ते यासीन वाह ते पहुची करे गुलाम नबी जमादार ऐं फतेह मोहम्मद वडेरो उहा उनखे अची गोलियूं हणी यासीन वाह ते क़त्ल कयो अथनि। जॾहिं असां उनजो लाश खणाए इस्पताल गढ़ी यासीन पहुताऊं, पुलिस उते अची पहुतो। हाणे असांजो कोई भी इंसाफ नथो किथियूं वञे, न उहे जवाबदार गिरफ़्तार था थियनि, न उन्हनि जा घर ॾाहिया था वञनि, कुझु बि न। पंहिंजे आराम सां घरनि में वेठा आहिनि ऐं मुड़ुस बि असांजो मोबाइल असांखे वरी बि धमकियूं था मिलनि। असां तव्हां सां विढ़ंदासीं, हिकु मारियोसीं पर 5 ॿिया बि मारींदासीं। सॼो रिकॉर्ड SHO खे असीं मां ॿुधायो पर कोई बि अमल नथो थिए। खुदा जे वास्ते असां SSP शिकारपुर खे अपील था करियूं, DIG लाड़काणे खे अपील था करियूं, DSP गढ़ी यासीन खे अपील था करियूं, असां सां इंसाफ कयूं वञे, फौरी तौर जवाबदारनि खे गिरफ़्तार कयूं वञे। शहीद अब्दुल जे कातिलनि खे गिरफ़्तार कयो। अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड न्यूज़।